हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर क्रिकेट ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के दिन हे बहुत स्पेशल और बहुत खास हे संगवारी हो, काबर कि तो आज के दिन हवय मोर भतीजी के बर्थडे, यानी बेबी के बर्थडे हे संगवारी हो। हमन प्यार से ओला बेबी बोलथन, तो बेबी के आज बर्थडे हे। तो संगवारी हो, आज बर्थडे हे तो बहुत मजा आने वाला हे मोर ब्लॉग में। आप मन बने रहू पूरा अंत तक के, पूरा वीडियो दिखाबो संगवारी हो। अभी फिलहाल मैं निकल चुके हवं ओकर बर केक वेक सामान वामान ले बर। तो पीछे हे नदी और मैं एक बहुत अच्छा लोकेशन में खड़े हूँ संगवारी हो, बहुत आनंद आवत हे जगह खड़ा होके। तो आप मन भी देख सकत हो, पूरा नज़ारा देख सकत हो। एक बार पूरा गाड़ी मोटर मन चलत हे, पूरा पुलिया बने हुए हवे, दो से तीन पुल हवे जेकर ऊपर से गाड़ी जात हे। और एक पीछे मोर शानदार नदी हवे। मौसम भी उतना ही अच्छा हवे, हल्का बारिश के साथ, काबर कि तो गर्मी बहुत करे हे भैया, तो बारिश होवत हे तो बहुत मजा घलो आवत हवे, अच्छा लगत हवे ठंडा ठंडा मौसम, और ये बहुत आनंद लगत हे मोला। संगवारी हो, ये हरे पुलिया के ऊपर में लगथे फल फ्रूट के दुकान, तो देख सकत हो आप मन भी, आप मन ला भी खरीदी करना होही तो आ सकत हो। फल फ्रूट के दुकान लगथे, मजेदार फल मिलथे मेरा, सेब, केला, अंगूर वंगूर सब मिल जही संगवारी हो। आवा, खावा अउ मजा लाओ ये फल के। तो देख सकत हो पूरा लगे हे दुकान। तो ये हरे वो दुकान जिहाँ केक के ऑर्डर दिलाए हे संगवारी हो, आवा पूछथन बने कि नहीं। तो संगवारी हो, पूरा फ्रिज के अंदर म माढ़े हवे कोल्ड ड्रिंक, अउ कोल्ड ड्रिंक सब चीज माढ़े हवे। अउ जेन ला भी बर्थडे वर्डे के केक के ऑर्डर देना होही, यहाँ आके दे सकत हव। ये हरे गुब्बारा देख सकत हव, इसे कलर में हे, ब्लू कलर में हे, हैप्पी बर्थडे इसे लिखाए हवे, इसने गुब्बारा हवे। ये हरे भैया गोल्डन वाला जो लगथे नहीं हैप्पी बर्थडे लिखाए वाला, वो वाला हरे। तो ये सब मैं रख लेता हूँ। अब एक ठो ताज लेना है मोला, तो ताज दिखा दे भैया। हाँ, तो ये वाला ताज है, तो देख सकत हो संगवारी हो, एमा लिखे है हैप्पी बर्थडे ऊपर के, अउ बेबी बर हे तो छोटे से हे तो बढ़िया लगत हे भाई। अउ एक ठो आथे ताज वाला, वो दिखा भैया। हाँ, तो ये हवय एक ब्लू कलर में, मोला तो ब्लू कलर मोर फेवरेट है, तो अच्छा भी लगत हे, तो मैं इहीच ला लूहूँ भैया। एला पैक कर देते हैं गा, इहीच ला लूहूँ मैं। हाँ, तो भैया हो, मौसम हो गया हवे जोरदार खराब, तो देख सकत हो भारी ये दे करिया गे हवे एकदम, ऐसे लगत हे कि बहुत पानी गिरने वाला है। हवा भी बहुत तेज चलत हवे, मोर गाड़ी एक बार चलथे तेन एती आ जाथे उड़िया के। आप मन भी देख सकत हो यहाँ दे भारी जोरदार मौसम बनाए हवे, लगथे बहुत पानी गिरही भैया। पानी गिरे से पहले मैं घर पहुंच जाऊं। मौसम आया है। ए दादा रे, पूरा टीना वीना उड़ा गे संगवारी हो, देख सकत हो इतना तेज हवा तूफान हवे कि पूरा टीना उड़ा गे ओकर। ये है बर्थडे केक बेबी के चॉकलेट वाला, तो देख सकत हो आप मन भी संगवारी हो, चॉकलेट वाला केक आ गे हे। और ये हरे अलवा जलवा मोर सजाई बर्थडे के, तो डेकोरेशन ज्यादा उतना अच्छा हवे नहीं मोला, हवा तूफान चलत त लाइटो गोले तो संगवारी हो। और ये है एंजल, मोर प्यारी बेटी एंजल, ये आगे हवे पूरा रेडी वेडी होके आगे हवे एकदम, ये दे मूड़ उड़ में फूल उल लगा के आगे हवे पूरा। और ये है बेबी जेकर बर्थडे है संगवारी हो, और ये ह रोवत हवे काबर कि तो लाइट गोल है तो सो के उठे है, तो एला अभी नींद आवत है, रोवत हवे, और एकरे बर्थडे मनाना है, तो देख सकत हो कैसे रोवत है या। अच्छा लगत है एकर मूड़ में जेन ताज लगे हे वो हा बहुत अच्छा लगत है, और ये अभी बहुत ज्यादा रोवत हवे। अब ये मेर ले थोड़ा बहुत खुशी नजर आवत हवे, काबर कि तो थोड़ा मनाए वनाए हन भैया, एकर बर्थडे है तो जरूरी है थोड़ा सा मनाना एला भी। और एती चलत एकर पूजा पाठ, तो देख सकत हो संगवारी हो, ऐसे होथे, हमन ऐसने मनाथन भैया। और बेबी के पहला बर्थडे तो पूजा पाठ जरूरी है। और ये हरे भांची, और ये हरे ओकर अम्मा, और ये हरे मोर भाभी, दोनों झन। और एती बर आए पूरा मेहमान मन, भाई मन ह, दीदी मन ह, बुआ मन सब आए संगवारी हो, काबर कि तो पहले। और ये पीहू के चलत हवे मुंह जुठाई, जेन रस्म होथे वो चलत हवे संगवारी हो। आज दो दो कार्यक्रम है हमर यहाँ, एक तो बेबी के बर्थडे मनात हन और दूसरा हमर पीहू के हवे मुंह जुठाई। तो बहुत मजा आवत है संगवारी हो, लेकिन एक चीज के कमी हो गया यार, लाइट के, लाइट बस गोल हो गया बस साले, वो ज्यादा तकलीफ हवे, काबर कि तो अंधेरा म मनाल पड़त हमन ला। बेबी के अतना बड़े कार्यक्रम है, बर्थडे है, ओला अंधेरा म मनाल पड़त है। और लाइट वाले से बात भी करे हन तो लाइट गाँवे से खराब हो गए हवे। पीहू बहुत खुश दिखत हे दे। ओ पीहू, ये पीहू, या पीहू के हवे आज मुंह जुठाई। तो देख सकत हो, ये हरे ओकर मम्मी पापा बेबी के, जेन आरती वारती करत हे, अभी पूजा पाठ चलत हे संगवारी हो, एकर आरती वारती चलत हे अभी। और ये हरव मैं, तो देख सकत हो लाइट पूरा गोल हवे, तभो अंधेरा में वीडियो बनावत हव मैं, आप मन ला दिखावत हव पूरा, और कैसे मनावत हन हमन बेबी के बर्थडे, ओला भी दिखावत हन संगवारी हो, तो बने रहो पूरा। ये। अउ एती चलत हवे पूरा नाश्ता वास्ता के व्यवस्था। त देख सकत हव पूरा एती बर एदे नाश्ता म हवे सेब, केक वेक सब काट वोट के डल गे भैया। मेहमान आए उकर मन बर नाश्ता देवई चलत हवे। त संगवारी हो देख सकत हव आप मन भी पूरा खाए पिए के जुगाड़ हवे। अउ ये साइड बनत हवे पूड़ी। त देख सकत हव संगवारी हो पूड़ी हे। अउ का चीज हे आप मन ला दिखात हव मैं ह, ये हवे खीर। त भैया खीर अउ पूड़ी के व्यवस्था हे, ऊपर से नाश्ता। अउ एती बर हे बेबी के बर्थडे गिफ्ट। त देख सकत हव संगवारी हो आप मन भी, अर्स पर्स, टेडी बेडी बियर सब चीज आए हवे, आप मन भी देख सकत हव। एती बर स्पेशल गिफ्ट एती बर हे संगवारी हो, ये देख सकत हव साइकिल। तो ये हरे एक स्पेशल गिफ्ट जो बेबी के लिए लाए गए हे साइकिल। अउ एमा भी लइका मन करत हे मस्ती। अउ देख सकत हव पूरा भांची भांचा मन हवे सब, अउ एंजल घलो हवे। अउ बेबी अभी सोए हवय, काबर कि तो बर्थडे उस नींद म मनाए रहिस बेबी, त सोए हे। त जैसे ही घर म कोई नया सामान आथे, त संगवारी हो, सबसे पहली एकर हो जाथे, काबर कि तो ये भैया थोड़ा जिद्दी किस्म के लइका हे, अउ यह तो साइकिल ला छोड़बे नहीं करत हे, उही म बैठ के सब चीज, खाना पीना सब उही म खावत हवय, अउ ये मोर एक कहत हवय, छोड़बे नहीं करा साइकिल ला। संगवारी हो, ये रहिस हमर मन के छोटे से फैमिली, जेन म बहुत एंजॉय करन हमन ह बेबी के बर्थडे ला। तो संगवारी हो, आप मन ला भी वीडियो पसंद आइस होही तो लाइक करो, शेयर करो, कमेंट्स करो। तो संगवारी हो, आज की वीडियो यही में खत्म करत हव। मिलथन नया ब्लॉग और नया जगह में। तो अभी बर राम राम, जय जोहार।